नमस्कार, प्रणाम। हम आप लोग के छोट भाई, छोट कलाकार, एक किसान आप लोग के बीच में कुछ न कुछ इंटरटेनमेंट करत रहिला। और कटनी और दौरी बोझा ढोवे वाला काम बहुत तेज चलता। यही बीच में कौनो दुल्हा से कौनो दुल्ही कहलस कि ये राजा, कटिया तो करते बानी, बाकी एक काम हमसे ना हुई। कौन काम? हर कटनी करावेला रजऊ रोज का। अरे कटनी करावेला रजऊ रोज, कटनी करावेला रजऊ रोज, किए हो राजा चैत के दोपहरी में ढोवावेला तू बोझ, किए हो राजा चैत के दोपहरी में ढोवावेला तू बोझ। कटनी करावेला रजऊ रोज, कटनी करावेला रजऊ रोज, किए हो राजा चैत के दोपहरी में ढोवावेला तू बोझ, किए हो राजा चैत के दोपहरी में ढोवावेला तू बोझ। हमरा से बोझा ओझा ना ढोवाई, जनला।